यानि हू हाण पहुतो आहे यानि हू पहुतो त हाण आहे पर उन जे पहुचण खे थोरो वक़्तु गुज़री वियो आहे नेक्स्ट एक्ज़ाम्पल आहे आई हैव लॉस्ट माइकीज़ यानि मूं पंहिंजूं चाबियूं विञाए छॾियूं आहिनि त चाबीनि विञाइण खे बि जेको आहे थोरो वक़्तु गुज़री वियो आहे त अहिड़े तरीक़े सां दोस्तो असां जेको माज़ी क़रीब में थियल कमनि जे बारे में ॿुधाइण लाइ प्रेसेंट पफेक्टेंस जो, जो उन खां अलावा दोस्तो गुज़िरियल कमनि जो इज़हार करणु जिन जो वक्त न ॾिनो वियो हुजे ऐं न बयानु कयल हुजे त अहिड़नि कमनि जे बारे में ॿुधाइण जे लाइ असां परफेक्टेंस जो इस्तेमालु कंदा आहियूं मिसाल आहे है, अली हैज़ बीन टू जापान यानी अली जापान वियो आहे हाणे हिते असांखे इहो नाहे ॿुधायो त अली जापान कॾहिं वियो आहे नेक्स्ट एक्ज़ाम्पल आहे हैव है यू रेड गुलीवर्स ट्रेवल छा गुलीवर जो सफ़रु पढ़ियो आहे त हिते बि दोस्त ॾिसो असांखे टाइम नाहे उनखां अलावा दोस्तो मौजूदा वाक्यनि या ख़बरूं ॿुधाइण जे लाइ बि असां प्रेज़ेंट पफेक्टेंस जो इस्तेमालु कंदा आहियूं जी जीअं उनजा मिसाल आहिनि असां वटि द किंग हैज़ गिवन अ स्पीच यानी बादशाह तक़रीर कई आहे ऐं उनखां अलावा आइ हैव कट माए फिंगर यानी मूं पंहिंजी आङुरु कटे छॾी आहे त आङुरु कटण जो जेको वाक़ियो आहे इहो प्रेसेंट में थियो आहे ऐं हींअर थियो आहे हाणे दोस्तो असां प्रेज़ेंट पर्फेक्ट जो सिंधी में कहिड़ियूं निस्थानियूं यानी सुञाणप आहे कहिड़ा हेल्पिंग वर्ब लॻंदा ऐं जुमिले जा स्ट्रक्चर छा आहिनि सिंधी जुमिलनि जे आख़िरि में चुको आहे चुकी आहे चुका आहिनि चुकायूं चुकियूं चुको आहियां ऐं यो आहे ई आहे या यूं आहिनि यो आहियां वग़ैरह जूं निशानियूं सिंधी जुमिलनि जे आख़िरि में ईंदियूं आहिनि प्रेज़ेंट पफेक्टेंस जे उनखां अलावा दोस्त असुलु छा आहे वर्ब जी असां टीं फार्म इस्तेमालु कंदासीं जंहिंखे असां वी थ्री बि चवंदा यानि वर्ब जी टीं फारम ऐं प्रेज़ेंट पफेक्टेंस जा जेके हेल्पिंग वर्ब आहिनि उहे असां वटि हेज़ ऐं हेव आहिनि यानी मददगार फल तौरु इस्तेमालु कया वेंदा हाणे दोस्तो हिते असां ॾिसूं था त असां प्रेसेंट परफेक्टेंस में जुमिलनि खे कीअं ठाहींदासीं त सभ खां पहिरां असां पॉज़िटिव सेंटेंस जो स्ट्रक्चर आहे यानी बनावट आहे सभु खां पहिरियों असां सब्जेक्ट रखंदासीं सब्जेक्ट खां सब्जेक्ट जे हिसाब सां हेज़ या हेव रखंदासीं उनखां पोइ थर्ड फॉर्म रखंदासीं उनखां लास्ट में असां रखंदासीं ऑब्जेक्ट उनखां पोइ दोस्तो नेगेटिव सेंटेंस आहे नेगेटिव दिणन सेंटेंस ठाहिण जे लाइ सभु खां पहिरां असां सब्जेक्ट रखंदासीं सब्जेक्ट खां पोइ हेज़ या हेव ऐं उनखां नॉट वर बई थर्ड फार्म एंड लास्ट में ऑबजेक्ट उनखां पोइ दोस्तो असां सवाली जुमिलो यानी इंट्रागेटिव सेंटेंस त सवाली जुमिलो ठाहिण जे लाइ असां हेज़ ऐं हेव खे सबजेक्ट खां अॻियां रखंदासीं उनखां वर बई थर्ड फार्म लॻाईंदासीं उनखां पोइ असां ऑब्जेक्ट ऐं लास्ट में असां अचे थो इंट्रागेटिव नेगेटिव सेंटेंस यानी सवाली इनकारी जुमिलो त सवाली इनकार जुमिलो ठाहिण जे लाइ हेज़ हैफ यानी हेल्पिंग वर्ब खे सब्जेक्ट जे अॻियां खणी ईंदासीं नाट लॻाईंदासीं उनखां पोइ थर्ड फार्म ऐं लास्ट में असां लॻाईंदासीं ऑब्जेक्ट त दोस्तो ई हुआ असां वटि परफेक्ट टेंस जे अंदरि जुमिला ठाहिण जा स्ट्रक्चर्स हाणे अचो त हिननि खे डिटेल में सिखूं हिते दोस्तो सभ खां पहिरियों असां हेल्पिंग वर्क्स ॾिसंदासीं त जेको आहे कहिड़े सब्जेक्ट सां असां हेल्पिंग त जेकॾहिं असां वटि सब्जेक्ट ही शी इट या को सिंगुलर नाउन हुजे को इस्म वाहिद हुजे त उन सां गॾु जेको आहे असां हैज़ हेल्पिंग वर्ब जो इस्तेमालु कंदासीं ऐं जेकॾहिं असां वटि सब्जेक्ट आई वी यू दे या को प्ल्यल नाउन यानी इस्म जमा हुजनि त उन्हनि सां गॾु हेल्पिंग वर्ब हैव जो इस्तेमालु कंदासीं आई होप तव्हांखे वर्ब क्लियर थी विया हूंदा अचो त असां पंहिंजनि जुमिलनि खे ॾिसूं

त कुकट असां वटि थर्ड फार्म आहे ऐं ॿोड़ खे इंग्लिश में चइबो आहे करी यानी हीअ जुमिलो थी वियो नाइला हैज़ कुकट करी नैक्स्ट एक्ज़ाम्पल आहे हिन राॻु ॻायो आहे त हिन जी इंग्लिश थींदी असां वटि हीअ यानी हीअ सब्जेक्ट थी वियो हीअ सिंगुलर नाउन आहे तंहिं करे असां हिते जेको आहे हैज़ लॻाईंदासीं ऐं उनखां पोइ ॻाइण खे जेको आहे सिंघु चइबो जो थर्ड फार्म असां वटि ऐं उनखां पोइ राग खे या गाने खे असां जेको आहे सोन्ग चवंदा आहियूं त हीअ थी वियो अ सॉन्ग असांजो ऑबजेक्ट ही हैज़ संग अ सॉन्ग नेक्स्ट आहे आऊं खीरु पी चुको आहियां त आऊं सब्जेक्ट आहे त आऊं जी इंग्लिश थींदी आइ हैव अ सब्जेक्ट हैल्पिंग वब लॻाईंदासीं हैव खां पोइ जेको आहे पीअण जी इंग्लिश थींदी ड्रंक यानी ड्रिंक जो थर्ड फार्म ऐं खीर खे इंग्लिश में चइबो आहे मिल्क त हीअ थी वियो हैव ड्रंक मिल्क उनखां आख़िरी एक्ज़ाम्पल आहे तो मुंहिंजी घड़ी चोराई आहे त तो जेको आहे असां वटि सब्जेक्ट आहे त तो जी इंग्लिश थींदी यू ऐं यू प्लूअल सब्जेक्ट आहे तंहिं करे असां हिन सां गॾु हेल्पिंग वर्ब हैव लगाईंदासीं चोराइण जी इंग्लिश थींदी स्टोलन थर्ड फार्म आहे स्टील जो ऐं मुंहिंजी घड़ी माए वॉच हीअ असांजो थी वियो ऑबजेक्ट यू हैव स्टोलन माए वॉच त दोस्तो हीउ हुयो सादा जुमिला ठाहिण जो तरीक़ो हाणे असां था नेगेटिव सेंटेंस हिन टेंस जे त इनकारी जुमिला ठाहिण जे लाइ सभु खां पहिरियां असां सब्जेक्ट रखंदासीं सब्जेक्ट खां पोइ हेज़ ऐं हेव सब्जेक्ट जे हिसाब सां उनखां पोइ नॉट और वाइ थर्ड फॉर्म ऐं उनखां पोइ आख़िरि में लॻाईंदासीं असां ऑब्जेक्ट इहो साॻियो सेंटेंस हिते आहे नाइला बोर्ड न रधो आहे त नायला असांजो सब्जेक्ट आहे त हिते असांजो सब्जेक्ट थी वियो नायला हेज़ नॉट कुकड करी नैक्स्ट एक्ज़ाम्पल आहे हिन राग न ॻायो आहे त हीअ असांजो सबजेक्ट थी वियो हीअ सां गॾु असां हेज़ ॻाइण जी इंग्लिश थींदी سنگ एंड राग खे चइबो आहे अ सॉन्ग यानी राग या गाने खे जेको आहे सॉन्ग चइबो आहे ही हैज़ नॉट संग अ सॉन्ग उन खां पोइ एक्ज़ाम्पल आहे ऐं खीरु न पी चुको आहियां त आऊं असांजो सब्जेक्ट थी वियो उनखां पोइ हेल्पिंग लॻो हैव उन खां पोइ नॉट पीअण जी जेको आहे थर्ड फॉम थींदी ड्रंक ऐं खीर खे चइबो आहे मिल्क आई हैव नॉट ड्रंक मिल्क यानि मूं खीरु न पीतो या न पी चुको उनखां पोइ आख़िरी एक्ज़ाम्पल आहे तो मुझी घड़ी न चुराई आहे त यू असांजो सबजेक्ट थी वियो ऐं यू खां पोइ लगा लॻायो हेव नॉट स्टूलन माए वॉच यू हैव नॉट स्टूलन माए वॉच हाणे दोस्तो असां था त हिन टेंस जे अंदरु असां सवाली जुमिला कीअं ठाहींदासीं सवाली जुमिला ठाहिण जे लाइ सभ खां पहिरां हेज़ है ऐं हेव खे अॻियां रखंदव उनखां सब्जेक्ट रखंदव वर्ब जी थर्ड फॉम ऐं लास्ट में असांजो ऑब्जेक्ट इहा साॻियो ई मिसाल आहे छा नाइला ॿोड़ि रधो आहे त छा है, जे लाइ असां जेको आहे हेल्पिंग वर्ब खे अॻियां खणी ईंदासीं सब्जेक्ट जे उनखां पोइ असांजो सब्जेक्ट नाइला ऐं उनखां पोइ वर्ब ई थर्ड फार्म जेको रधण जी इंग्लिश थींदी असां वटि रधण खे कुक चइबो आहे त रधण जो जेको थर्ड फार्म आहे उहो आहे कुकड ऐं ॿोढ़ इंग्लिश थींदी करी हेज़ि नायला कुक करी छा हिन राग ॻायो आहे त छा जे लाइ असां हेज़ खे अॻियां सब्जेक्ट ॻाइण खे इंग्लिश में चइबो आहे सिंग ऐं सिंघ जो थर्ड फार्म असां वटि थी वियो संग ऐं राग अ सोंग हैज़ ही संग सोंग छा ऐं खीरु पी चुको आहियां त छा जे लाइ छो त असां सब्जेक्ट आय आहे त आइ जे अॻियां असां रखंदासीं हेव ऐं हेव खां पोइ सब्जेक्ट थी वियो आहे जी इंग्लिश थींदी ड्रंक यानि थर्ड फार्म आहे ड्रिंक जो ऐं खीर जी इंग्लिश थींदी मिल्क हैव आय ड्रंक मिल्क छा ऐं पी चुको छा घड़ी चोराई त छा जे लाइ असां सब्जेक्ट जे अॻियां हेल्पिंग वर्प रखंदासीं हेव हुन खां पोइ तूं जी इंग्लिश थींदी यू स्टोलन माए वॉच हैव यू स्टोलन माए वॉच छा त मुंहिंजी घड़ी चोराई आहे त दोस्तो हीउ हुयो सवाली जुमिलो ठाहिण जो तरीक़ो हाणे असां ॾिसंदासीं त टेंस जे अंदरि असां सवाली इनकारी जुमिला कीअं ठाहींदासीं त सवाली इनकारी जुमिला ठाहिण जे लाइ दोस्त सभ खां पहिरां हेज़ ऐं सब्जेक्ट सब्जेक्ट नॉट वर्ब ज थर्ड फॉर्म में लास्ट में असर रखा ऑब्जेक्ट नायल बोर्ड न रो है नायलॉ नॉट कुक्ड करी राग न गा है ही नॉट संग अ सॉन्ग छा खीर न पी चुको चुक हैव है आई नॉट ड्रंक मिल्क छा तो मिल्की घड़ी न चुराई है हैव है यू नॉट स्टोलन माय वॉच त दोस्तो हीउ हुयो सवाली जुमिलो ठाहिण जो तरीक़ो हाणे असां ॾिसूं था त हिन टेंस जे अंदरु असां डबल सवाल जा जुमिला कीअं ठाहींदासीं त डबल सवाली जुमिला ठाहिण जे लाइ सभ खां पहिरियों असां जेको आहे डब्लू एच फैमिली वर्ड रखंदासीं उनखां पोइ हेज़ ऐं हैव उनखां पोइ सब्जेक्ट वर्ब थर्ड फार्म ऐं उनखां पोइ ऑब्जेक्ट जीअं असां वटि हिते मिसालु आहे नाइला छा रधो आहे त छा जी इंग्लिश थींदी वॉट हैज़ हैल्पिंग ऑफ थी वियो नाइला रधो वॉट हैज नाला कुकड यानि है छो हैड़ो राग या गान गो है कहे इंग्लिश थी अस वुच गाने इंग्लिश थी सॉन्ग सॉन्ग हुच हैज ही संग वु सॉन्ग हैज ही संग उन घो खीर पीत है घे खीर इंग्लिश थी, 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 थी। हाउ मच मिल्क हाउ मच मिल्क मुँ पीत है हैव आय ट्रंक हाउ मच मिल्क हैव आय ट्रंक उन लास्ट एग्जांपल है तो मुी घड़ी छो चोरई है तो छो ज इंग्लिश थन्द वाय वो अस रखासी हेल्पिंग वर्ब हैव तो इंग्लिश यू चोरान इंग्लिशन स्टील जो थर्ड फार्म ए मुड़ी मॉ वॉच वाय हैव यू है स्टोलन माय वॉच तो मुं घड़ी छो चोराई है तो दोस्तो हिन वीडियो जे अज अॼु प्रेजेंट प्रेसेंट पफेक्टेंस खे सिखियो उमेदु आहे तव्हांखे अज जो वीडियो, पसंद ने के वीडियो, पसंद वीडियो के के जरूर पसंद आयो हूंदो जेकॾहिं तव्हांखे वीडियो पसंदि आयो त हिन वीडियो खे लाइक कयो कमेंट कयो असांजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो इनशा जल्दी मिलंदासीं नेक्स्ट इंट्रेस्टिंग वीडियो सां गॾु अलाह हाफ़िज़